सेंटेंस के देखिए वो लोग, दिस वीडियो इज़ फॉर प्रतीक। देखी यहाँ जौन हमनी के 4 आवताटे, ई 4 काहे खातिर आइल बा एकरे के हमनी के समझा जी के 4 काहे आइल बा। ऐसे ई वीडियो बन रहल बा केकरा खातिर? प्रतीक खातिर। तो 4 के मतलब ऐसे होखेला हमनी के खातिर। ऐसे एकर हिंदी हमनी के कह सकतनी जा खातिर होखेला, या खातिर के हमनी के हिंदी में और कहनी जा के लिए। का कहनी जा हमनी के लिए, जैसे प्रतीक के लिए। दिस वीडियो यानी कि ई वीडियो या यह वीडियो प्रतीक के लिए है। कमेंट रामी के 4 के और सिंस के प्रयोग कहाँ कहाँ करनी जा। तो देखिए सेंटेंस एगो बाटे, यू हैव बीन वॉचिंग टीवी सिंस मंडे। तो यहाँ का देखिए हमी के सिंस आवताटे, तो एकरा के जान जी के जी काहे ई सिंस आइल बाटे। और फिर देखिए वही सेम टू सेम सेंटेंस बाटे, जौन ई सेंटेंस बा वही सेंटेंस ई बाटे। लेकिन देखे वाली बात ई बाटे कि यहाँ का हमी के 4 के प्रयोग के लिए बन जा। तो काहे होताटे हमी के दोनों सिंस भी हो जाता 4 भी हो जाते। एकरा के समझा जी हमी के डीप में आज कहे के मतलब हमारे ई बाटे कि हमी के जाना जी यूज ऑफ सिंस और यूज ऑफ 4 ए वीडियो में। तो चलिए जा, अगर वीडियो अच्छा लागत हुई तो वो लाइक दबा देम झट से, ठीक ना। चैनल के सब्सक्राइब भी कर लेम। देखिए सिंस के ऐसे हमी के हिंदी होखेला से, और 4 के भी हिंदी हमी के होखेला से। बात के समझम, हिंदी कनी के कह सकते हैं से होखेला, लेकिन हमी के समझे वाली बात ई बाटे कि सिंस से के मतलब तब होला जब पूछल जाला किस समय से। और 4 बाटे, और 4 के कहने जा हमनी के कितने समय से। 4 करनी जा कितने समय खातिर, और सिंस करनी जा किस समय से। सेंटेंस देखम तो खूब बढ़िया समझ में, इत्मीनान से समझ में आई। देखी सेंटेंस हमी के सामने बहुत सारा आ गई। सिंस 8 o'clock, सिंस 8 o'clock। तो देखी जब कोई पूछो कि रउआ कब से यहाँ गा बानी, तो हमी के कह जी कि 8 बजे से बानी, सिंस 8 o'clock। कोई पूछो रउआ कब से बानी, तो हमी के बोल सकते सिंस 8 o'clock यानी 8 बजे से बानी। कोई पूछो कहिया से यहाँ बानी, सिंस संडे यानी संडे से बानी। सिंस मार्च, मार्च से बानी, ठीक। फिर ओकर बाद सिंस आई फॉलन इन लव, जब कोई पूछेला कि कब से तारी हालत बटे ना हालत। सिंस द गेम स्टार्टेड यानी कि जब से गेम चालू हुआ है या जब से गेम चालू भइल बटे। कोई पूछेला कि वो वीडियो कब से देख रहल बानी, ठीक। तो बोलने जा हमी के सिंस ऋषि भाई अपलोडिंग द वीडियो, जब से ऋषि भाई वीडियो अपलोडिंग कर रहल बन तबे से देखता रहल बनी या देखता नहीं। तो देखी सिंस से बाटे जौन सिंस के सेंस प्रयोग इरवा समझ चुकल हम, लेकिन 4 बाटे, 4 के समझल जरूरी बाटे। 4 होखेला कितना टाइम खातिर, कितना समय से। देखिए जैसे कोई पूछोला कि कितना घंटा से रउआ बानी है, तो हमी के बोल 4 2 hours यानी कि 2 घंटा से बानी। 4 2 years 2 साल से बानी। 4 10 मिनट 10 मिनट से बानी। 4 6 month 6 महीना से बानी। 4 3 month 3 महीना से बानी। तो देखिए बात के समझे के कोशिश ई करें कि जैसे कोई हमी से कहो कि 4 हिजगी बाटे, हिजगी 4 बाटे। देखी यहाँ का हमी के 4 बाटे, 4 2 hours। यहाँ का मान ली कि हमी के सिंस बोले के बात के समझम, सिंस बोले के बाटे, सिंस 2 hours। तो देखिए सिंस जी बोलती है तो सिंस जी प्रयोग ना कर जी, काहे ना कर जी, काश कि 2 घंटा से कहे के रहेला। तो एक मतलब ही बाटे 2 घंटा। पॉइंट समझते पॉइंट के देखी यहाँ से लेके 2 घंटा कहे के मतलब ही बाटे कि हे स्टार्ट पॉइंट से लेके हे एंड पॉइंट तक रउआ रही ना। एक के चलते इस 4 के प्रयोग होखेला, लेकिन जब हमनी के सिर्फ स्टार्ट पॉइंट पूछल जाओ, स्टार्ट पॉइंट हेजिए के, तो ओकरा खातिर हमनी के होखेला सिंस के। जैसे सिंस 8 o'clock 8 बजे से, सिंस संडे से। लेकिन टाइम पीरियड के बारे में पूछल जाओ, यानी कि यहाँ से यहाँ तक के बारे में पूछल जाओ, 2 घंटा से 3 घंटा से 6 घंटा से 6 दिन से 8 दिन से 10 दिन से 4 महीना से 6 महीना से, ऐसा बताओ 4 के प्रयोग वहाँ करे नहीं जा। लेकिन 4 का हमी वहाँ का भी प्रयोग करनी जा। 4 कैसे हिंदी में कहनी के लिए भी होला। 4 मतलब होला के लिए। जैसे कि 4 के बाद रुआ नो वर्ब लिख सकता नहीं, 4 के बाद नो वर्ब। 4 के बाद नो वर्ब कहे के मतलब ही बाटे कि 4 के बाद कुछ भी लिख सकता नहीं। 4 के बाद कुछ भी लिख सकता नहीं, कुछ भी कहे के मतलब कुछ भी वर्ब छोड़ के। जैसे कहीं जा 4 मोबाइल खातिर, 4 टीवी खातिर, 4 वीडियो खातिर, यानी कुछ भी बोल सकता नहीं, कुछ भी। तरुआ खाली वर्ब ना लिखम, कुछ भी लिख सकते हैं खूब बढ़िया से। अब वर्ब जब लिखे जाए तो कुछ
यूज होला जौन के जानल जरूरी बा। जैसे फॉर रनिंग दौड़ने के लिए, फॉर डांसिंग नाचने के लिए ING लगावे के पड़ी भर बगर रकम तब। तरुआ हमारा जहाँ तक उम्मीद बा ई समझ हो गइल हम। अगर ई समझ गइल बानी तो अब बताई है जौन सेंटेंस बा हमनी के यूज ऑफ सिंस के आ यूज ऑफ फॉर के जौन प्रयोग से जौन बाटे हम सीखनी जा अभी तक। तो दिस वीडियो इज फॉर प्रतीक बा तो फॉर के यहाँ मतलब का भइल, या फिर यू हैव बीन वॉचिंग TV सिंस मंडे ई काहे सिंस लागल बा रुआ समझ में आ गलो कि एकर हिंदी का एकरा से मतलब नहीं हमी के खाली समझे के बा यहाँ कि फोर काहे आइल या फिर सिंस काहे आइल। तो यहाँ का काहे आइल बा सिंस, यहाँ काहे आइल बा फोर, रुआ समझ में आ गलो कि अच्छा यहाँ काहे होता फोर। रुआ यहाँ खूब बढ़िया से समझ में आ गलो कि अगर बढ़िया समझ में आ गल है तो बस जौन काम बा रुआ कर देम। तब तक खातिर बाय बाय, टाटा एंड टेक केयर।